عزیز طلبہ و طالبات، السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ آج ہمارا اللہ تعالیٰ کے فضل و کرم سے قرآن مجید فرقان حمید کا باقاعدہ ترجمہ شروع ہو رہا ہے۔ 10 جو سبق میں نے اس سے پہلے آپ کو پڑھائے ہیں وہ مکمل ہو گئے تھے کل کے سبق میں۔ اگر آپ نے وہ یاد کیے ہوئے تو آپ دیکھیں گے کہ آگے ترجمہ کرنے میں آپ کو کتنی آسانی ہوگی۔ تو آج ہم پہلا سبق شروع کر رہے ہیں، سورہ الفاتحہ کا ترجمہ جو ہے آج ہم پڑھیں گے۔ تو شروع کرتے ہیں۔ اعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم۔ اعوذ پناہ مانگنے کو کہا جاتا ہے، اور عام طور پر آپ نے تعوذ اور تسمیہ یہ سنا ہوگا۔ تعوذ اسی اعوذ باللہ من الشیطان الرجیم کو کہا جاتا ہے، پناہ مانگنا۔ میں نے آپ کو ایک قاعدہ بتایا تھا کہ قاعدہ تو نہیں، ایک پہچان بتائی تھی کہ جس لفظ کے شروع میں الف آئے اس کا معنی ہوتا ہے میں نے کہا تھا الف آئے تو اس کا معنی ہوتا ہے میں، نون آئے تو اس کا مطلب ہے ہم، یا آئے تو اس کا مطلب ہوتا ہے وہ، اور تا آئے تو اس کا مطلب ہوتا ہے تو۔ اگر یہ سبق آپ کو دوسرا تیسرا سبق تھا یاد ہو تو اس وقت میں نے یہ پہچان آپ کو کرائی تھی۔ تو اعوذ اس کا مطلب ہے میں پناہ مانگتا ہوں۔ تو میں ہم نے جو ترجمہ کیا ہے یہ اس الف کا کیا ہے۔ باللہ اللہ تعالیٰ کی، یہ دو لفظ ہیں، ایک با ہے اور ایک اللہ ہے۔ با کا معنی میں نے آپ کو بہت سارے بتا دیے تھے، آپ کو یاد ہوگا 6 یا 7 معنی میں نے با کے بتائے ہیں۔ اللہ یہ معنی آپ کو پتہ ہے، اللہ تعالیٰ کا اسم گرامی ہے، ٹھیک ہے۔ تو یہ دو لفظ ہیں، ایک با ہے ایک اللہ ہے۔ تو با کا معنی کی اللہ تعالیٰ، ٹھیک ہے یا نہیں؟ اللہ تعالیٰ، با کا معنی کی۔ یہ دوسرا لفظ آ گیا۔ اب ہم آگے آتے ہیں، من الشیطان، من کا معنی سے، یہ ہم نے پیچھے پڑھ لیا ہے۔ شیطان آپ کو پتہ ہے کس کو کہا جاتا ہے، ٹھیک ہے۔ تو شیطان ہوتا ہے، من کا معنی سے، تو کیا ہوگا؟ من الشیطان، شیطان سے، الرجیم ایسا شیطان جو کہ مردود ہے۔ اب اس پہلے میں آپ اگر دیکھ لیں تو اعوذ کا معنی ہمیں پہلے نہیں پتا تھا، اور الرجیم کا معنی ہمیں پہلے نہیں پتا تھا۔ باقی یہ تینوں الفاظ جو ہیں اس کا ہمیں ترجمہ پڑھنے سے پہلے ہی معنی پتا تھا۔ تو ان دو کو ہم سیکھ لیں گے تو آگے یہی دوبارہ بار بار آئیں گے۔ بسم اللہ الرحمن الرحیم، با کا معنی یہ بھی دو لفظ ہیں، بسم اللہ، ایک با ہے ایک اسم ہے، اسم۔ با کا معنی میں نے کہا میں نے 7 معنی آپ کو بتائے تھے، ان میں سے ایک با کا معنی 7 بھی ہے، ٹھیک ہے۔ پہلا معنی ہم نے جو کیا تھا 7 ہے۔ اسم اردو میں استعمال ہوتا ہے، آپ سب کو پتہ ہے اسم نام کو کہا جاتا ہے، پہلے سے آپ کو اس کا معنی پتہ ہے۔ تو اسم کا معنی ہو گیا نام، با کا معنی 7، تو اس کا معنی ہو گیا اللہ کے نام سے، ٹھیک ہے۔ بے 7 اسم نام اللہ تعالیٰ، یہ آپ کو پہلے سے پتہ ہے۔ تو اللہ تعالیٰ کے نام سے، ٹھیک ہے یا نہیں؟ تو یہ ہمیں پہلے سے آتا ہے، یہ ہمیں پہلے سے آتا ہے۔ با کا معنی میں بھی پتہ ہے، اسم کا معنی بھی پتہ ہے، اللہ کا معنی پتہ ہے۔ الرحمن الرحیم، یہ دونوں اللہ تعالیٰ کی صفتیں ہیں۔ ایسا اللہ تعالیٰ جو بڑا مہربان اور ہمیشہ رحم کرنے والا ہے۔ اگر یہ دو معنی کو آپ کا ترجمہ نہیں آتا تو یہ دو آپ کے لیے نئے ہیں، اور یہ جو ہیں آپ کے لیے دو پہلے سے آپ کو آ رہے ہیں، پرانے لفظ ہیں، ٹھیک ہے۔ تو یہ آپ دیکھ لیں 50% اس میں آپ کو پہلے سے ترجمہ آ رہا ہے، اس میں آپ کو 60% پہلے سے ترجمہ آ رہا ہے، اگر آپ نے وہ 10 سبق پہلے یاد کیے ہوئے ہیں۔ الحمد، یہ دو لفظ ہیں اصل میں، ایک ہے الف لام اور ایک ہے حمد، ایک ہے الف لام اور ایک ہے ہم۔ الف لام کا میں نے آپ کو شروع میں بتایا تھا کہ الف لام کا معنی ہوتا ہے خاص کرنا یا تمام، یہ دو معنی میں نے آپ کو بتائے تھے۔ تو یہاں الف لام تمام کے معنی میں ہے۔ حمد کیسے کہتے ہیں؟ یہ وہ بچہ جو پرائمری بھی پڑھا ہوا ہو اسے بھی پتہ ہوتا ہے کہ حمد اللہ تعالیٰ کی تعریف کو کہتے ہیں۔ نعت سے مراد نبی کریم علیہ السلام کی تعریف، اور حمد سے مراد اللہ تعالیٰ کی تعریف، ٹھیک ہے۔ تو الحمد تمام تعریفیں، الف لام کا معنی ہوگا تمام، اور حمد کا مطلب ہوگا تعریفیں، اور وہ تعریفیں جو اللہ تعالیٰ کی ہیں، ٹھیک ہے۔ للہ دو لفظ ہیں، پھر
एक लाम है, एक अल्लाह है। लाम का माना आपको मैंने शुरू में बताया था, इसका माना के लिए होता है, पीछे मैंने आपको बता दिया है, ठीक है। अल्लाह आपको पता है अल्लाह से मुराद अल्लाह ताला के इसमें गिरामी है। तो लिल्लाह का माना हो गया, दोनों का इकट्ठा किया तो अल्लाह ताला के लिए, अल्लाह ताला के लिए। रब ये नया लफ्ज़ है आपके लिए, ये दोनों तो नए पुराने आ गए, ये पहले से आपको आ रहे हैं। रब का माना है पालने वाला, रब का माना है पालने वाला, ये नया लफ्ज़ है। और अल आलमीन, आलम की जमा है आलमीन, आलम जहान को कहा जाता है। आलिम लाम के नीचे ज़ेर हो तो उसका मतलब होता है जानने वाला, और इसकी जमा उलमा आती है। और आलिम आलम अगर हो तो इसकी जमा आलमीन होती है, और इससे मुराद जहान होते हैं। तो आपने एक सबक जमा के सबक के अंदर ये पढ़ा था कि जिसके आखिर में या और नून हो तो वो जमा के लिए आता है। तो ये आप देख लें कि ये आखिर में या और नीन है, तो इसका मतलब क्या हो गया, ये जमा के लिए है, यानी तमाम जहान, तमाम जहान। आलम जहान हो गया और आलमीन उसकी जमा होगी तमाम जहान। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन, ठीक है। इसमें एक ये लफ्ज़ आपके लिए नया है, एक लफ्ज़ ये नया है, ये दोनों आपको पहले से आते हैं। तो इसका मतलब क्या हुआ कि 50% ए भी आपको पहले से आ रहा है। अर्रहमान अर्रहीम, या भी अर्रहमान अर्रहीम, यानी ये आपने याद किया तो ये दोबारा वापस आ गया। अर्रहमान बड़ा मेहरबान, अर्रहीम हमेशा रहम करने वाला। तो अगर ऊपर आपने याद किया तो ये आयत जो है ये 100% आपको पहले से आ रही है। मालिक है, आप सबको पता है मालिक कैसे कहते हैं। मैं इस ज़मीन का मालिक हूँ, मैं इस घर का मालिक हूँ। मालिक कैसे कहा जाता है आप सब जानते हैं, मुझे तशरीह की ज़रूरत नहीं है, ये वही लफ्ज़ मालिक लिखा हुआ है, ठीक है। मालिक है। यौम दिन को कहते हैं अरबी के अंदर अद्दीन, जज़ा को। अद्दीन कैसे कहते हैं, जज़ा को, बदले को। तो चूंकि क़यामत का दिन बदले का दिन होता है, इसलिए इस दिन से मुराद क़यामत का दिन होगा। तो मालिक है, यौम दीन क़यामत के दिन का। तो ये दो लफ्ज़ आपके लिए नए हैं, ये लफ्ज़ आपके लिए पुराना है। इसको भी आप कह सकते हैं कि 3 अल्फाज है इस आयत के अंदर। तो ये 30% आपने पहले पढ़ा हुआ है, 60% जो आपके लिए नया है। इया का, खास तेरी ही नाबुदो, हम इबादत करते हैं। इया का 2 लफ्ज़ हैं, एक इया है एक का है। इया खास, इया का माना होता है खास, का माना है तेरी। आपको अगर याद हो तो मैंने पढ़ाया था, का मतलब है तू एक मर्द, के का मतलब है तू एक औरत, कुमा का मतलब है तुम 2 मर्द, कुम का मतलब है तुम सब मर्द। ये सारा मैंने पीछे पढ़ाया था। ये वही का है जिसका मतलब है तू या तेरी। इया खास का तेरी। नाबुदो, हम इबादत करते हैं। नाबुदो जो है इबादत से बना है। और आपको मैंने बताया था कि जिसके शुरू में नून हो उसका मतलब होता है हम। अलिफ अगर शुरू में हो तो उसका मतलब होता है मैं, और नून अगर शुरू में हो तो उसका मतलब है हम। ये आप देख लें, ये शुरू के अंदर क्या आ रहा है, नून। इस नून का मतलब क्या हो गया, हम। आगे ऐन बे ताल है, ऐन बे दाल मतलब इबादत। नाबुदो, हम इबादत करते हैं। वाव का माना है और, ये पीछे हमने पढ़ा है। इया फिर वही वाला लफ्ज़ है, ये वाला खास करने के लिए। का मतलब है तू, यही वाला लफ्ज़ है दोबारा। इया का खास तेरी ही, नाबुदो हम इबादत करते हैं। वाव और इया का खास तेरी ही या खास तुझसे ही, नस्तईन हम मदद मांगते हैं। तो इस्तिआनत मदद को कहा जाता है। यहाँ शुरू में नून आया है और मैंने कहा था जिसके शुरू में नून आए उसका मतलब होता है हम। तो यहाँ भी माना होगा हम, इस नून का हमने माना किया हम। आखिर में या और नून आए जिसका मतलब है जम्मा के लिए आएगा। तो नस्तईन हम सब, इसका मानना होगा मदद मांगते हैं। तो इया का खास तेरी ही, नाबुदो हम इबादत करते हैं, व इया का खास तुझी से, नस्तईन हम मदद मांगते हैं। एहदिना, इसमें भी ये 2 लफ्ज़ हैं। एहदिना, एहदिना 2 लफ्ज़ हैं, एक है एहदे और एक है ना। एहदे हिदायत से, हिदायत रहनुमाई, रास्ता दिखाना।
हिदायत का या रहनुमाई करने का माना क्या होता है? रास्ता दिखाना, ठीक है कि ना का मतलब है हम, ये हमने पीछे पढ़ लिया है। शुरू में नून हो उसका मतलब भी हम होता है, तो आखिर में नून अलिफ ना हो तो इसका माना भी हम होता है। तो माना क्या होगा? एह दे, दिखा ना हमें, अस्सिरात रास्ता, ये आपके लिए नया लफ्ज़ है, सिरात रास्ते कहते हैं। अल मुस्तकीम, जो कि रास्ता क्या हो? सीधा, सीधा, मुस्तकीम सीधा, ये भी आपके लिए नया लफ्ज़ है। सिरात फिर दोबारा आया रास्ता, अल्लज़ीना उन लोगों का, ये आपको ने पीछे पढ़ा है कि अल्लज़ीना, अल्लज़ी, अल्लज़ीना, अल्लती, ये हमने पढ़ा है। अल्लज़ी का मतलब होता है वो एक मर्द, ठीक है, या जो वो एक मर्द, और अल्लज़ीना का मतलब होता है वो सब मर्द, ठीक है, या जो सब मर्द। अच्छा, सिराता रास्ता, अल्लज़ीना उन सब लोगों का, अनअमता तूने इनाम किया, अनअमता तूने इनाम किया। अनमा का मतलब होता है इनाम, ये इनाम से बना है, आप उर्दू में इस्तेमाल करते हैं। तू जो हमने माना किया वो इस ता का किया है। आपको बिल्कुल पहला या दूसरे सबक में मैंने बताया था कि ता के ऊपर आखिर में अगर ता के ऊपर जबर हो तो इसका मतलब है तू एक मर्द, और आखिर में ता के नीचे ज़ेर हो तो इसका मतलब होता है तू है एक औरत, आखिर में ता के ऊपर पेश हो तो इसका मतलब है मैं एक मर्द। और ये मैंने डिटेल में जो मिसालें दी थी वो भी इसी की दी थी मैंने। तो अनअमता तूने इनाम किया, अलैहिम ये दो लफ्ज़ हैं, एक आला है और एक हिम है। आला का मतलब है पर, हिम का मतलब है वो सब मर्द, ये हमने पीछे पढ़ लिया है। आला का माना मैंने आपको बता दिया पर होता है, हिम का मतलब है वो सब मर्द, ये दो लफ्ज़ मिलकर बने हैं। अलैहिम जिन पर या उन पर या जिन पर। गैर का लफ्ज़ जो है हमारे यहाँ उर्दू में इस्तेमाल होता है, हम अपनी लोकल ज़बान में भी इस्तेमाल करते हैं। ये लोग हमारे गैर हैं, यानी अपने नहीं हैं, पराए। तो गैर कैसे कहते हैं? जो उसका अपना ना हो, पराया हो। तो यहाँ भी गैर का मतलब है ना, जो नहीं है ना। मग़दूबे जिन पर गज़ब हुआ, मग़दूबे जिन पर गज़ब हुआ। आपको मैंने बताया था कि जो मफ़ऊल के वज़न पर लफ्ज़ आए वो इसमें मफ़ऊल होता है। जैसे मग़दूब, गज़ब किया गया जिन पर, मफ़ऊल होता है जिस पर काम वाक़या हुआ हो। तो मग़दूब का मतलब है जिन पर गज़ब हुआ है, ठीक है। गैर ना के अल मग़दूबे गज़ब हुआ, अलैहिम जिन पर, ये भी दो लफ्ज़ हैं। अभी मैंने जो ऊपर लिखाया था अला और हिम। अला का माना पर, हिम का मतलब है वो। वाव का माना और, ला का मतलब है नहीं ना, ये पीछे हमने पढ़ लिया है, वाव भी पढ़ लिया है और ला भी पढ़ लिया है। अदालीन गुमराहों का। तो ये हमारा आज का सबक है, इसको मैं एक दफ़ा दोहरा देता। आऊज़ु में पनाह मांगता हूँ बिल्लाह अल्लाह ताला की, मिनश शैतान, शैतान से, अर्रजीम जो मरदूद है। बिस्मिल्लाह है अल्लाह ताला के नाम से शुरू, अर्रहमान जो बड़ा मेहरबान है, अर्रहीम हमेशा रहम करने वाला है। अल्हम्दु तमाम तारीफ़ें लिल्लाह अल्लाह के लिए हैं, रब्बे जो पालने वाला है, अल आलमीन सारे जानों का। अर्रहमान बड़ा मेहरबान है, अर्रहीम हमेशा रहम करने वाला है। मालिक है, यौमुद्दीन क़यामत के दिन का। इय्याका खास तेरी ही, नाबुदु हम इबादत करते हैं, व इय्याका और खास तुझ ही से, नस्तईन हम मदद मांगते हैं। इहदिना हमें दिखा, अस्सरात रास्ता, अल मुस्तकीम सीधा। सरात अल्लज़ीना रास्ता उन लोगों का, अनअमता तूने नाम किया, अलैहिम उन पर। गैर न के अल मग़दूब गज़ब हुआ, अलैहिम जिन पर, वाव और ला नहीं, अद्दालीन गुमराह का। ये अल्हम्द जो है बुनियादी तौर पर ये सूरह हम्द भी से कहते हैं, ये सूरह दुआ भी होती है, इस सूरह सलात भी होती है, इसके मुख्तलिफ नाम हैं, ठीक है या नहीं है। तो इसमें मांगने का एक तरीका अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने हमें बताया है। आपने देखा होगा कि दुनिया के अंदर मांगने वाले लोग जो होते हैं, किसी की गद्दर पे जाते हैं तो सबसे पहले सवाल करते हैं कि साहब की बच्चों की खैर हो, साहब का बड़ा घर है, साहब की अच्छी कोठी है, उसकी तारीफ़ें उसकी चीज़ की करते हैं, फिर उसके बाद मांगते हैं। यहाँ भी अल्लाह ताला ने जो तरीका हमें बताया वो यही है कि अल्हम्दुलिल्लाह बंदा दुआ करता है, या अल्लाह सारी तारीफ़ें तेरे लिए हैं, तू कुल जानों का पालने वाला है, सारी कायनात का मालिक तू है, खालिक तू है,
تو اس سب کی تعریفوں کے قابل ہے، تو مہربان بھی ہے، تو رحم کرنے والا بھی ہے، اس جان کا بھی تو مالک ہے، قیامت کے دن کا بھی تو مالک ہے، ہر چیز کا مالک، اختیار سب تیرے پاس ہے۔ یا اللہ ہم کوئی غیر نہیں ہے کہ ہم کسی اور کے در پہ جھکیں، ہم تیری عبادت کرتے ہیں، ہم مدد بھی تجھ سے مانگتے ہیں، تیرے اپنا رشتہ اللہ کے ساتھ ذکر کیا جا رہا ہے کہ ہم تیرے ہیں، تیری عبادت کرنے والے ہیں، تجھ سے مانگنے والے ہیں۔ اب اس کے بعد یہاں سے دعا شروع ہو رہی ہے کہ یا اللہ ہمیں سیدھا راستہ دکھا، ہمیں ان لوگوں کے راستے پہ چلا جن لوگوں پر تو نے انعام کیا ہے، ان لوگوں کے راستے پہ نہ چلانا جن پر تیرا غضب ہوا ہے، اور نہ ہی ہمیں گمراہوں کے راستے کے اوپر چلانا۔ مفسرین کرام نے لکھا ہے کہ غضب کیے ہوئے لوگوں سے مراد عموماً یہودی ہوتے ہیں اور گمراہوں سے مراد عموماً عیسائی ہوتے ہیں، لیکن مجموعی طور پر ہر مغضوب اور ہر جو ہے گمراہ جو ہے اس کے راستے سے یا اللہ ہمیں بچا، اور اپنے انعام یافتہ لوگوں کے راستے کے اوپر چلا۔ اب انعام یافتہ لوگ کون سے ہیں؟ قرآن نے خود اس کی وضاحت فرمائی ہے، اولئک الذین انعم اللہ علیہم من النبیین والصدیقین والشہداء والصالحین۔ وہ لوگ جن پر اللہ تعالیٰ کے انعام ہوا وہ کون ہیں؟ وہ نبی ہیں، وہ صدیق ہیں، صحابہ ہیں، وہ شہداء ہیں، اور وہ اولیاء ہیں۔ ان کے راستے پہ چلنے کی ہم ہر نماز کے اندر دعا کرتے ہیں۔ تو اللہ تعالیٰ ہمیں اس دعا میں کامیابی فرمائے اور ہمیں ان نیک ہستیوں کے راستے پہ چلنے کی توفیق عطا فرمائے۔ اب یہ ایک ایک لفظ کا لفظی ترجمہ آپ دیکھ لیں۔ اعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم۔ الحمد، اس کا معنی ہے تمام تعریفیں، للہ، اللہ تعالیٰ کے لیے ہے، رب جو پالنے والا ہے، العالمین تمام جہانوں کا، الرحمن بڑا مہربان ہے، الرحیم ہمیشہ رحم کرنے والا ہے، مالک مالک ہے، یوم الدین قیامت کے دن کا، ایاکا خاص تیری ہی، نعبدو ہم عبادت کرتے ہیں، و ایاکا اور خاص تجھ ہی سے، نستعین ہم مدد مانگتے ہیں، اہدنا ہمیں چلا، صراط المستقیم سیدھے راستے پر، صراط راستہ، الذین ان لوگوں کا، انعمتا تیرا انعام ہوا، علیہم جن پر، غیر نہ کہ، المغضوب تیرا غضب ہوا، علیہم جن پر، ولضالین اور نہیں گمراہوں کا۔ یہ ایک ایک لفظی معنی ہے، اس کو اس طریقے کے ساتھ آپ بار بار سن لیں، انشاءاللہ العزیز آپ کو اس کا بہت زیادہ فائدہ ہوگا۔